जोहार। तो आज जे हमारी आसीहरा कैंप हुआ थे, जे हमार चालसा में गणात स्कूल में, ये हमार 32वां कैंप है के। और ये कैंप हमार बहुत ही जे महाराष्ट्र, यूपी, बिहार जितना भी नेशनल लेवल के रहा, सब स्टेट से आ है। यहाँ मैक्सिमम 8 से 9 स्टेट के यहाँ भागीदारी ले है। सबाई के मोर ओर से जोहार। यही एक ठो सबसे बड़ी प्लेटफॉर्म है कि सबसे पहले मैं आसियारा कराटे do काइकन के बहुत बहुत धन्यवाद देख चाहूँगा। आजकल बहुत सारा समस्या देखो है, आजकल युवा पीढ़ी में कोई सुसाइड कर लेवे ना, कोई हताश हो जाए ना। तो ये एक ऐसा कला है कि जेकर में इंसान के सिर्फ शारीरिक से सिर्फ नहीं, बल्कि मानसिक स्थिति से भी बहुत ही स्ट्रॉन्ग बनाएला। आज के भी सुधरा सको, पहले दूसरा के समाज से सुधरा से पहले हमें खुद के सुधरा के पड़ी। वो ई एक ठो स्टेप है के। तो मैं चाहूँ ना कि जितना भी भाई बहन या बूढ़ा बूढ़ी इके ई समझ के नहीं समझे के चाहिए कि खाली मैं सेल्फ डिफेंस कर ले सकबो। इके खुद कर आंतरिक सुरक्षा हो, अनुभवी हो, सर्वाइव भी करे लागिन भी सीखे बहुत जरूरी। जोहार, न्यूज़ के साथ मैं राजेश मुंडा रौरे मन जगन उपस्थित हो। आज हमरे मने उपस्थित ही मेटली क्षेत्र कर चालसा गायनाथ स्कूल में, जे कि आज यहाँ देखली कि एक ठो माने कैम्प होते है, कराटे कैम्प। तो ये कैम्प 32वां नेशनल कैम्प होते हैं यहाँ। तो मैं देख लो कि आज यहाँ माने बाहरे बाहरे से माने पूरा है, माने स्टूडेंट माने तो बाहरे बाहरे काल से, जैसे कि पंजाब हो गलक, हरियाणा हो गलक, सिक्किम हो गलक और वेस्ट बंगाल और भी और अन्य जगह कर है। तो मैं जितना मैंने सुन लो, उतना और मन के बता लो। तो मैं माने कराटे कर कुछ विषय बताए चाहो काले कि एक समय ऐसे रहे जे कि मैं भी कराटे खेलत रहो। तो कहीं ना कहीं आइज मोके हियाँ आई के, आइज मोके हियाँ आई मन के देखलो, तो मोके भी माने अच्छा लगलक कि आइज ई मन के देख के कुछ याद लगलक। तो यह है कि आइज माने जे कराटे माने जे मोके सिखालक, यहाँ उपस्थित है एक मोर गुरु है के उठो, जे गुरु है एक मोर, ओकर से भी भेंट करो अब। तो और मोर गुरु से भी बड़का गुरु है, ओकर नाम है कि दीपक भुजेल। तो इमन भी आहेन, यहाँ सबे उपस्थित आहेन। तो हमें एखन जानो यहाँ कि आई जी कैम्प होते तो कहिया कहिया से होते और कहिया तक होई के, तो सबके जानब हमें हमार गुरु जी से ही जानब। तो राहुल मन विस्तार रूप से देखा जोहार न्यूज। जैसे कि हमें राउर मन के लगातार कवरेज दिखाते यहाँ कर जे कैम्प में हमें ना है तो इकर कवरेज दिखाते, तो मैं राउर मने कहलो कि कुछ मोर यहाँ जे एक ठो गुरुजी है कहलो, ओकर से मैं राउर मन के भेंट करवाबो। मोर गुरुजी के राउरे चिन्हल भी, तो मैं राउरे मन के दिखात हो, तो राउरे बनल रहा मोर से। तो जैसे हमारे संग उपस्थित है कि विमल दा उपस्थित है, ये है कि मोर गुरुजी, जे कि एक समय में मैं भी सीखलो, तो आज वो तो हाले है कि सिखात है, लेकिन मैं कहीं ना कहीं तो बदल गेलो, तो ओकर से ही जाना पाई जी कैम्प कर विषय के। तो राउरे बनल रहा मोर से। जय जोहार। तो आज हमारी जे आज जे हमारी आसीहरा कैंप हुआ थे, जे हमार चालसा में गनाथ स्कूल में, ये हमार 32वां कैंप है के। और ये कैंप हमार बहुत ही जे महाराष्ट्र, यूपी, बिहार, जितना भी नेशनल लेवल के रहा, सब स्टेट से आ है। यहाँ मैक्सिमम 8 से 9 स्टेट के यहाँ भागीदारी ले है और मैक्सिमम यहाँ 700 से 800 स्टूडेंट आए हैं और ई कैम्प माने कितना दिन से कितना दिन तक चली? ये हमारी 26 तारीख से स्टार्ट हो है, ये कैंप 31 दिसंबर रात तक चली। और का कहे चाहला? आज रौरे देखा थे कि जी कराटे का से मार्शल आर्ट बहुत ही माने अच्छा है कि सीखे में, तो इकर लेके और रौरे का कहे चाहलू मन के? इकर में का है कि एखन रौरे मन के कहे के चाहल कि मार्शल आर्ट ऐसन चीज़ है कि जे चीज़ के हमीन अपन हाइजीन, अपन जे स्वास्थ्य के हमीन फुर्तीला रखे सकब। और इकर से हमर जे छोवा मन है, जे भी होई, ऊंचा स्तर में जाबा, एक सेल्फ डिफेंस भी होई। कि हमें ना विमल सर से बात कर ली, तो एखन हमर संग उपस्थित है पौलुस मुंडा जी, देखला कि माने देखल कि माने उठो एक ठो इंटरनेशनल बाहरे बाहरे माने एक ठो कराटे माने खेल किया है। तो आज हमें के माने स्वागत जानल हमर जोहार न्यूज़ में। ये ठो हमारे लिए माने बहुत ही माने खुशी कर बात है कि आज पौलुस मुंडा आज हमर चैनल में आवत है। तो राउर माने बनल रहा मोर से। सबैके मोर वर्ष जोहार। तो आज राउरे हियाँ आही, आज जे चालसा में आई, तो राउरे के आज कैसन लागत है यहाँ पर आई? नहीं, यही एक ठो सबसे बड़ी प्लेटफॉर्म है कि सबसे पहले मैं आसियारा कराटे do काइकन के बहुत बहुत धन्यवाद देख चाहूँगा, काले कि यही एक ठो प्लेटफॉर्म रहे जेकर थ्रू से मैं नेशनल और इंटरनेशनल लेवल्स में पहुँचे सकलो। ये एक ठो स्टेप रहे, कहने नहीं आदमी मन डायरेक्ट छलांग मार के कोनो मंजिल में नहीं बढ़ रहा से चलते स्टेप बाय स्टेप रह रहा। ये एक ठो मुझे प्लेटफॉर्म मिल रहा है, जेकर कारण से मैं बहुत ही अलग अलग तरीका का अगर फाइटर में से फाइट करे के बाद मैं अनुभवी होलो। वो अनुभवी होए कर बाद मैं आज अपन देश के प्रेजेंट करता हूँ दूसरा देश में। तो मैं सबसे पहले यह चीज़ के बहुत धन्यवाद दे चाहूँ ना और रौरे मन के भी यही कहे चाहूँ ना कि जितना भी रौरे मन की कोनो अपॉर्चुनिटी आवेला, चाहे वो सामने हो या दूर हो या करीबी हो या नहीं हो, अगर अपॉर्चुनिटी नहीं मिलल तो वो अपॉर्चुनिटी के भी बनाए भी चाहिए। अगर कोनो नहीं मिलल तो एकर मतलब कोनो एक्सक्यूज देके चाहिए। एक्सक्यूज आजकल जमाना में कोनो ना के अगर इंसान करे के चाहिए तो बहुत कुछ करे के चाहिए। जैसन कि देखा थी आज रौरे ही आए तो कराटे माने बहुत ही सीखे को जना, जितना ही वीडियो के देखा था डुवर्स कर जितना लड़का माने उमन के रौरे अब का कहे के चाहला जी, माने ई मैसेज का देख चाहला? कराटे सिर्फ सेल्फ डिफेंस के नहीं सिखाला, बल्कि हमारे लाइफ में सरवाइव करे के भी बहुत ज़रूरी है। काले कि एक इंसान हमें आजकल बहुत सारा समस्या देखो है, आजकल युवा पीढ़ी में कोई सुसाइड कर लेवे ना, कोई हताश हो जाए ना, तो ये एक ऐसा कला है कि जेकर में इंसान के सिर्फ शारीरिक से सिर्फ नहीं, बल्कि मानसिक स्थिति से भी बहुत ही स्ट्रॉन्ग बनाएला, आदमी के सरवाइव करे सिखाएला ओके और अनुभवी सिखाएला, आदमी के कॉन्फिडेंस लेवल बहुत बढ़ जाला, आदमी के स्वस्थ बनाएला। एक लाखों प्रकार का बीमारी में नहीं हो जाए और इस टाइप का फिजिकल एक्टिविटीज कर कारण से इंसान 90% तक बचाव अपने आप के खुद से कर सकेला। पहले से भी बहुत बुजुर्ग बन रहे हैं जो पूरा ओरिजिन मिलेला। हालांकि हमारे जितना भी आदिवासी भाई मन मन जितना भी हैं, वो मैंने ओरिजिन टाइप कर खाए ना, पर एखन जे है समाज में ये सब चीज़ अवेलेबल ना है। तो अगर एक चीज़ नहीं मिले तो एकर मतलब ये ना लगे कि हम इनके कोनो चीज़ नहीं कर सकते। हम इनके आंतरिक रूप से भी ये चीज़ का लगे खुद से तैयार होना चाहिए, ताकि आने वाला जब में खुद के डिफेंस कर सको, खुद का समाज के भी सुधरा सको। पहले दूसरा के समाज से सुधरा से पहले हमें खुद के सुधरा के पड़ी। वो ई एक ठो स्टेप है के। तो मैं चाहूँ ना कि जितना भी भाई बहन या बूढ़ा बूढ़ी इके ई समझ के नहीं समझे के चाहिए कि खाली मैं सेल्फ डिफेंस कर ले सकूँ। इके खुद कर आंतरिक सुरक्षा हो, अनुभवी हो, सर्वाइव भी करे के लागिन भी सीखे के बहुत जरूरी है। जैसन कि कहला कि राउर माने माने डुअस कर माने माने डुअस कर नहीं, लड़का माने बहुत जल्दी हताश हो जाए ना, ठीक है। तो राउर भी कहीं ना कहीं एक ठो टी गार्डन से ही बिलोंग करल, तो राउरे माने कहाँ नियर ई मुकाम में पहुँचला और इंटरनेशनल में कहाँ नियर पुगला? तो ई है कि अब बगान कर जितना भी अस्तित्व तो सबको जाने ना। दुआरस कर इंसान के हमन के जितना भी है, उनके मौके शायद उमन के इस परिस्थिति का रूबरू कराए के नहीं जाओ ना, काले कि उमन जाने कि कितना तकलीफ होला डुअर्स में या बगान कर इंसान के, स्पेशली कोनो चीज़ के आगे बढ़े के लिए, खान पान से लेके हो कि उनकर आर्थिक स्थिति कर वजह से हो। उमन के इतना ही कबू कि एखन बहुत सारे फैसिलिटी भी मिलेला सरकार बट से और एक मामला में भी उनके गवर्नमेंट बट से बहुत सारे स्कीम भी मिलत है। दूसरा बात हो गया कि उनके जितना मेहनत है, जैसन कि कहन कि गोरखा मने उमन कर अपना बहादुरी का नाम में जाना जा, लेकिन इंसान के हमें आदिवासी मन भी दुई ठो चीज़ का लेकिन बहुत ज़्यादा मैंने पहचान एक बार, पहला है एक मेहनत और दूसरा एक ईमानदारी। ये ईमानदारी और मेहनत के हमें के अगर अगर ई चीज़ के अच्छी तरह के। जुड़ के अगर आगे बढ़ल जा सकेल, तो वो अगर कोई करे भी चाहिए तो बहुत आगे तक बढ़े जा सके। हालांकि जे भी है कि अभी तक ला हमन के बहुत सारे परिस्थिति वाले, पर एक्सक्यूज दे के खान ये एक ठो हमार कमजोरी के दर्शाएला। कोई भी हो सके, कोई अगर वो चाहे कि हाँ, मैं करे सकून, तो अगर वो ठान लेलक तो कोनो भी परिस्थिति में वो करे सकेला। आजकल दुनिया में बहुत सारे दिग्गज दिग्गज लोग हैं, उमन भी सबसे पहले बहुत गरीबी रहना, पर जे इंसान में चाह है, उके राह जरूर मिलेला, उकर ऊपर राह है। तो मैं यह मन उपदेश देना चाहूँ कि जितना भी आहन, उमन एक्सक्यूज ना देवा। एखन बहुत सारा एखन समाज इतना भी खराब ना के। मैं चाहूँ कि अगर कोनो सोर्सेस ना के तो पता करे के चाहिए, ओके क्यूरियोसिटी होके चाहिए कि जिज्ञासु होके चाहिए कि अगर ये नहीं हो तो मैं कैसन करबू, का करबू, कहाँ से मैं ऐसे तरीका निकलाबू या के मैं रीच करे सकबू। एखन तरीका खोजे के चाहिए या नहीं मिले के मतलब लगे कि मोर से कोनो ना के हो सकेला, पर ओके एक तो जिज्ञासु मन से, ओके पूरे मन से, दिल से उस चीज़ में पूरा जोर देना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद है हमारा पौलुस दा के और हमार विमल दा के, जे कि बहुत ही अच्छा अच्छा माने बात के रखल और समाज के प्रति दू तीन ठो माने बात भी रख दिलक, तो ओके हमें बहुत ही माने धन्यवाद देख चाहिए हमारे चैनल के माध्यम से।